नमस्कार दोस्तो, अ'ऊं आं नेहा शर्मा ते अज्ज में तुसेंगी गल्ल गलाने आई आं। दोस्तो, डोगरी भाशा ते तुस सारे गै बोल्ली लैंदे ओ। किश लोक होने न जो डोगरी भाशा लिखी बी लैंदे न, पर केह् तुस जानदे ओ, पंजाबी भाशा दे जि'यां कि अपने मूल अक्खर न, अपनी लिपि ऐ, तमिल भाशा दे अपने मूल अक्खर, अपनी लिपि ऐ, भारत वर्ष दी केईं हारी भाशाएं दे अपने मूल अक्खर न, उ'आं गै खंड मिट्ठी डोगरी दे बी अपने अक्खर न। पर अज्ज इस बारे च बहुत घट्ट लोकें गी पता ऐ। इस्सै करियै लोक अज्ज बी जो डोगरी भाशा लिखदे न, ओह् हिंदी दी मूल लिपि देवनागरी च लिखदे न। हून तुस सोचा दे होने ओ कि डोगरी दी मूल लिपि दा नांऽ केह् ऐ? डोगरी दी मूल लिपि दा नाम ऐ डोगरी नौमें अक्खर। आजादी थमां पैह्ले साढ़ा सारा साहित्य, कम्म-काज साढ़ी लिपि च गै होंदा हा। लीलावती, व्यवहार गीता, रणबीर दंड विधि, एह् जि'यां कताबां ते बाकी साहित्य सब कुछ साढ़ी लिपि च गै हा। ते अस डोगरा मित्तर तुं'दे आस्तै लेई आए आं इक सुनैह्रा मौका, घर बैठियै अपने अक्षरें गी सिक्खने दा। 15 दिन डेली 1 घैंटा साढ़े कन्नै जुड़ो ते सिक्खो डोगरी दे अक्षर। आओ, डोगरा मित्तर कन्नै सिक्खने आं लिपि दा इतिहास, अक्खरें दी बनावट, पढ़ने दा तरीका ते कन्नै सिक्खने आं इसदे डिजिटल टूल्स दे बारे च। ते अ'ऊं आं इस कोर्स दी इंस्ट्रक्टर शिखा मगोत्रा। में टाकरी लिपि ते पीएचडी कीती दी ऐ श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी थमां, ते कन्नै 7 साल थमां में इसी लिपि ते रिसर्च बी करै करनी आं। रजिस्टर करने आस्तै सानू मैसेज जां काल करेओ। धन्नवाद।